बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बिस्मिल्लाहि खैरिल अस्मा। बिस्मिल्लाहि रब्बिल अर्ज़ि व रब्बिस समा। बिस्मिल्लाहिल्लज़ी ला यज़ुर्रु मअ इस्मिहि शैउन फिल अर्ज़ि वला फिस समा वहुवस्समीउल अलीम। अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी अहयाना बअदमा अमातना व इलैहिल बअ्सु वन्नुशूर। अस्बहना व अस्बहल मुल्कु लिल्लाह अल-इज़्ज़तु वल-अज़्मतु वल-किब्रिया वल-जबरूतु वस-सुल्तान वल-बुरहानु लिल्लाह वला इलाहा उलाइ वन्नअमाउ लिल्लाहि वल्लैलु वन्नहारु लिल्लाह वमा सकन फीहिमा लिल्लाहिल वाहिदिल क़ह्हार। अस्बहना अला फित्रतिल इस्लाम व कलिमतिल इख़लास व अला दीनि नबीना मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम व अला मिल्लति अबीना इब्राहीम हनीफम मुस्लिमा वमा कान मिनल मुश्रिकीन वरज़ुक़ना इज्तिनाबह। अल्लाहुम्मा अरिना हक़ाइक़ल अश्या कमा हिय तवफ़्फ़ना मुस्लिमीन व अल्हिक़ना बिस्सालिहीन। अल्लाहुम्मा मा अस्बह बि मिन निअमा औ बि अहदिन मिन खल्क़िक फमिनक वहदक ला शरीक लक फलकल हम्दु व लकश शुक्र। बिस्मिल्लाहि खैरिल अस्मा। बिस्मिल्लाहि रब्बिल अर्ज़ि व रब्बिस समा। बिस्मिल्लाहिल्लज़ी ला यज़ुर्रु मअ इस्मिहि शैउन फिल अर्ज़ि वला फिस समा वहुवस्समीउल अलीम। अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी अहयाना बअदमा अमातना व इलैहिल बअ्सु वन्नुशूर। अस्बहना व अस्बहल मुल्कु लिल्लाह अल-इज़्ज़तु वल-अज़्मतु वल-किब्रिया वल-जबरूतु वस-सुल्तान वल-बुरहानु लिल्लाह वला इलाहा उलाइ वन्नअमाउ लिल्लाहि वल्लैलु वन्नहारु लिल्लाह वमा सकन फीहिमा लिल्लाहिल वाहिदिल क़ह्हार। अस्बहना अला फित्रतिल इस्लाम व कलिमतिल इख़लास व अला दीनि नबीना मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम व अला मिल्लति अबीना इब्राहीम हनीफम मुस्लिमा वमा कान मिनल मुश्रिकीन वरज़ुक़ना इज्तिनाबह। अल्लाहुम्मा अरिना हक़ाइक़ल अश्या कमा हिय तवफ़्फ़ना
مسلمين وألحقنا بالصالحين. اللهم ما أصبح بي من نعمة أو بأحد من خلقك فمنك وحدك لا شريك لك، فلك الحمد ولك الشكر. بسم الله خير الأسماء، بسم الله رب الأرض ورب السماء، بسم الله الذي لا يضر مع اسمه شيء في الأرض ولا في السماء وهو السميع العليم. الحمد لله الذي أحيانا بعدما أماتنا وإليه البعث والنشور. أصبحنا وأصبح الملك لله، العزة والعظمة والكبرياء والجبروت والسلطان والبرهان لله، ولا إله هؤلاء والنعماء لله، والليل والنهار لله، وما سكن فيهما لله الواحد القهار. أصبحنا على فطرة الإسلام وكلمة الإخلاص، وعلى دين نبينا محمد صلى الله عليه وسلم، وعلى ملة أبينا إبراهيم حنيفا مسلما وما كان من المشركين، وارزقنا اجتنابه. اللهم أرنا حقائق الأشياء كما هي، توفنا مسلمين وألحقنا بالصالحين. اللهم ما أصبح بي من نعمة أو بأحد من خلقك فمنك وحدك لا شريك لك، فلك الحمد ولك الشكر.